आज हम लोग सीखेंगे 8 का टेबल। 8 1 जा 8, 8 1 जा 8, 8 2 जा 16, 8 2 जा 16, 8 3 जा 24, 8 3 जा 24, 8 4 जा 32, 8 4 जा 32, 8 5 जा 40, 8 5 जा 40, 8 6 जा 48, 8 6 जा 48, 8 7 जा 56, 8 7 जा 56, 8 8 जा 64, 8 8 जा 64, 8 9 जा 72, 8 9 जा 72, 8 10 जा 80, 8 10 जा 80। आज हमारी वीडियो अच्छी लगी तो सब्सक्राइब करें और लाइक करें और शेयर करें।